मैं हूँ शहर इक़्तिदार में, और शहर इक़्तिदार में जोड़ तोड़ तेज हो चुकी हुई है। फैसला साजी का अमल शुरू हो चुका हुआ है। कौन हुकूमत बनाएगा, कौन हुकूमत में शरीक होगा, कौन क्या शेयर लेगा, ये सारे मामला जो है डिस्कस हो रहे हैं। अभी जब मैं आपसे बात कर रहा हूँ तो पीपल्स पार्टी का जो इंतहाई गैर मामूली इजलास जो उनकी सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी का जरदारी हाउस में यहाँ मेरे करीब बिल्कुल जारी है, और उसमें अभी क्या क्या चीज़ें ज़ेरे गौर है, क्या तजावीज़ दी जा रही हैं, जो क़यादत सोच रही है और दीगर कायदीन जो सोच रहे हैं, यानी पार्टी की जो लीडरशिप है, पार्टी की क़यादत जो है, सरबराहान जो है पार्टी के, वो जो सोच रहे हैं, दीगर कायदीन क्या उसके तहत सोच रहे हैं या उसके बरक्स मखलूत हुकूमत के हवाले से, हुकूमत साजी के हवाले से उसके बरक्स सोच रहे हैं या उनके मुताबिक सोच रहे हैं। और दूसरा, कुछ डेवलपमेंट्स हुई हैं, कुछ डेवलपमेंट्स जो है वो पॉजिटिव हैं इंतखाबात के हवाले से, और ज़ाहिर है कुछ डेवलपमेंट्स ऐसी हैं जिन्होंने इंतखाबात को कर लिया हुआ है मशकूक। आज हम वज़ीर आज़म अनवारुल हक काकर साहब, निगरान वज़ीर आज़म, उनके यहाँ थे और उनके साथ एक गपशप भी रही तवील, वो तो आपको बैठक में देखने को मिलेगी। वहाँ पर काफ़ी सारी चीज़ें जो है डिस्कस हुई। इंतखाबात के हवाले से जो हुकूमत का मौक़िफ़ है वो उन्होंने खुलकर बताया। उन्होंने कहा कि जनाब धांधली अगर हुई है तो प्रूव की जाए। हुकूमत और इदारों ने तो पूरी कोशिश की कि हतुल इम्कान जो है वो शफाफ इंतखाबात हो, और उनका ख्याल है कि उनके तवक्कुआत के मुताबिक नताइज आए हैं। कहीं कहीं अगर कोई बेज़ाब्तियाँ हुई हैं तो उनका हिसाब किताब लिया जाना चाहिए। तो और मजमूई तौर पर वो अपनी जो कारकर्दगी है निगरान हुकूमत की इंतखाबात के हवाले से, उससे बहुत ज़्यादा नहीं बल्कि मुकम्मल मुतमईन नज़र आए। मैंने उनसे बार बार सवाल पूछा कि आप को इत्मीनान है, तमाम पॉलिटिकल पार्टीज़ जो है वो एहतजाज कर रही हैं, कोई ऐसी सियासी जमात नहीं है जो एहतजाज ना करती हो। पीपल्स पार्टी कर रही है एहतजाज, मुस्लिम लीग नून एहतजाज कर रही है, जहाँ जहाँ जो जीते हैं वहाँ तो वो खुश, जहाँ जहाँ जो हारे हैं वहाँ वो एहतजाज कर रहे हैं। इसी तरह JUI एहतजाज कर रही है। तो काफ़ी सारी यानी उनके साथ गपशप हुई। वो तो आपको बैठक में टेलिंग्स विद इमरान शफकत में जो आती है हमारी बैठक, उसमें आपको तफसील के साथ वो इंटरव्यू देखने को मिलेगा। इसलिए मैं उसमें डिटेल की बातें नहीं कर रहा, क्योंकि ज़ाहिर है वहाँ आप देखेंगे। मैं सिर्फ वो फील आपके सामने रख रहा हूँ जो प्राइम मिनिस्टर साहब की ने दी है हमें, जो बातें की हैं उनकी फील। तो बहरहाल दूसरी चीज़ जो है पीपल्स पार्टी के CEC में क्या डिस्कस हो रहा है उस पर मैं बाद में आता हूँ। पहले इंतखाबात को मुतनाज़ा जो है वो ज़ाहिर बन चुके इंतखाबात। अब तो लोगों ने, जीतने वाले लोगों ने कहना शुरू कर दिया हुआ है कि जनाब हमें सीटें नहीं चाहिए। लश्करी रईसानी साहब के बाद हाफिज़ नईमुर रहमान JUI जमात इस्लामी कराची के अमीर हैं, और कराची में जमात इस्लामी की बहुत तगड़ी आवाज़ है, और उनकी पूरी कोशिश थी कि वो मुत्तहिदा कौमी मूवमेंट और तहरीक इंसाफ की जगह ले कराची में। लेकिन ज़ाहिर है कराची के डायनामिक्स चेंज हो चुके हैं तो मुमकिन नहीं था। लेकिन मुमकिन से मुराद के मुश्किल था उनके लिए, तो वो नहीं उनको मिल सका। लेकिन उन्होंने कराची से सूबा असेंबली की एक नशिस्त की थी, और आज उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस करके कहा कि जनाब ये मुझे सीट जितवाई गई है। मेरे मुकाबले में तहरीक इंसाफ के उम्मीदवार ने ज़्यादा वोट लिए थे, और मुझे तहरीक इंसाफ को हराने के लिए ये सीट मेरे नाम की गई है, लिहाजा मैं रिज़ाइन कर रहा हूँ। अब उसकी एक अच्छी रिवायत भी है कि अगर आपको जितवाया गया है तो आपने कहा कि नहीं जी हम तो इस काबिल नहीं थे, हम तो हार रहे थे, आपने हमें क्यों जितवाया। सीटें उन्होंने वापस कर दी, जिस तरह लश्करी रईसानी साहब ने सीट वापस कर दी, इसी तरह इन्होंने भी की। लेकिन इसके पीछे तीन चीज़ें और भी है। मतलब एक मैं इसको एक गुड अपना एक अच्छी मिसाल के तौर पर ले रहा हूँ, लेकिन एक दो और चीज़ें भी हैं कि तहरीक इंसाफ के करीब जमात इस्लामी होना चाहती है। तहरीक इंसाफ इस वक्त इंतहाई बड़े बहरान का शिकार है। उनको कोई एक पॉलिटिकल पार्टी चाहिए जिसको ये ज्वाइन कर सके। PTI के अरकान तो जमात इस्लामी अपना जो है वो झोली उनके सामने पेश कर रही है कि जी आए, हमारा दामन बड़ा है, हमारा दस्तरखान वसी है, आए हमारे साथ, हमें ज्वाइन करें, हमें आपके साथ। तो एक तो ये हुआ है। दूसरा ये है कि हाफिज़ नईमुर रहमान साहब जो है वो कराची में एक तगड़ी अपोजिशन है, कराची सिटी काउंसिल में। तो वहाँ पर
कराची म्यूनसिपल कॉरपोरेशन में, और मुर्तज़ा वहाब को उन्होंने काफ़ी अच्छा खासा टफ टाइम दिया हुआ है, तो वो वहाँ पर अपना किरदार निभाना चाह रहे हैं और उनकी नज़र इस पर है कि वो अगली बार इंतखाबात हो तो वो मेयर बने, तो लिहाजा वो वहाँ पर अपना किरदार अदा करना चाह रहे होंगे, जो मुझे लग रहा है। इस वजह से भी उन्होंने रिज़ाइन किया, या अपनी सीट, रिज़ाइन तो खैर नहीं बनता था, उन्होंने ऐलान कर दिया कि जी मैं ये सीट नहीं लेता। लेकिन जो दूसरी चीज़ जो पॉजिटिव डेवलपमेंट्स है वो ये है कि जहांगीर तरीन साहब जिन्होंने ताज़ा IPP बनाई थी, और तहरीक इंसाफ के बड़े बड़े कायदीन IPP ज्वाइन कर गए थे, और समझाया जा रहा था कि IPP जो है वो बड़ा परफॉर्म करेगी। और मेरी जहांगीर तरीन साहब से इस मामले पर जब बात हुई तो हमेशा ये कहते थे कि जी देखिए जी, हम नई पार्टी हैं, हमने अपने पाँव जमाने, हमने देखना है कि हमारी स्पेस कहाँ पर है। लेकिन IPP के कुछ लोग दूसरे जो कहीं और देख रहे थे, तो वो ये समझ रहे थे कि हमें जी बहुत ज़्यादा सीटें मिलनी है और हम तो सूबे में हुकूमत बनाएंगे, ये करेंगे वो करेंगे। लेकिन बहरहाल जहांगीर तरीन साहब कभी भी इस तरह उतावले मुझे नज़र नहीं है, बड़े कंपोज्ड और रियलिस्टिक अप्रोच के साथ वो कह रहे थे कि हमें बहुत मेहनत करनी है। और PTI के वोट के हवाले से भी उनका ख्याल था कि वो जो उनके मुखालिफ है वो शायद उसका मुकाबला ना कर सकें PTI के वोट का। लेकिन बहरहाल उन्होंने, जहांगीर तरीन साहब ने एक्स पर, ट्विटर पर एक स्टेटमेंट जारी की है जिसमें उन्होंने कहा है कि भाई मैं शिकस्त तस्लीम करता हूँ और जीतने वालों को मुबारकबाद देता हूं, और पार्टी के सरबराही से रिज़ाइन करता हूं और सियासत को खैराबाद कहता हूं। दीगर शोबों में जो मैं खिदमत करता रहा हूं मुल्क की और अवाम की, वो मैं करता रहूँगा। ये भी अच्छा जेस्चर है। ये ट्रेडिशन हमारे यहाँ नहीं है कि पॉलिटिकल पार्टी शिकस्त खा जाए इंतखाबात में और उसके सरबराह रिज़ाइन करे। ये ट्रेडिशन नहीं है हमारे यहाँ, दुनिया जहान में होता है, मौज़े ममालिक में। ये तरीन साहब ने किया, सिराजुल हक साहब ने भी यही किया, जमात इस्लामी के अमीर सिराजुल हक साहब ने। हालांकि जमात इस्लामी को कहीं से कोई सीटें लेने की तवक्को नहीं थी, लेकिन उन्होंने बहरहाल अपनी कोशिश की, इलेक्शन कैंपेन चलाई, जलसे किए। 2 रोज़ पहले उन्होंने ट्वीट भी किया था कि धांधली ज़दा इलेक्शन नामंजूर, जाली इलेक्शन नामंजूर। लेकिन बहरहाल आज उन्होंने भी अपनी पार्टी की, जमात इस्लामी की सरबराही छोड़ने का ऐलान किया वॉलंटियरली। उन्होंने कहा कि जी मैं जिम्मेदारी तस्लीम करता हूं कि बतौर अमीर जमात इस्लामी मैं जमात को जितवा नहीं सका, लिहाजा मैं जमात इस्लामी की सरबराही से दस्तबरदार होता हूं और जमात इस्लामी की सरबराही छोड़ने को तैयार हूं। तो एक जमहूरी रवैये होते हैं कि अगर आपकी क़यादत में, आपकी सरबराही में अगर पार्टी को बुरी शिकस्त हो, बदतरीन शिकस्त हो, तो आपको पार्टी छोड़ देनी चाहिए। अच्छा, एक और चीज़ जो हुई है वो ये हुई है कि पीर साहब पगाड़ा उन्होंने अपना ऐलान किया है कि वो भी जो GDA ने 2 सीटें जीती हैं उनसे वो रिज़ाइन कर लेंगे, छोड़ देंगे वो सीटें। वजह वो ये बता रहे हैं कि जनाब धांधली ज़दा इलेक्शन था और पहले हमसे रब्ता किया गया था। ये धांधली वो कह रहे हैं कि आरओज़ ने नहीं की, किसी और ने की है। अब वो किसी और की धांधली ज़ाहिर है, सबको पता है कौन किसकी तरफ उनका इशारा है। तो बहरहाल पीर साहब पगाड़ा कह रहे हैं कि जनाब हमें कहा गया था कि आप पीपल्स पार्टी को ज्वाइन कर लें, आसिफ जरदारी को ज्वाइन कर लें तो आपको सीटें मिल जाएंगी। और हमें दिखाया गया था कि MQM को 15 सीटें लिख दी गई थी कागज़ पे कि MQM को 15 सीटें दी जाएंगी। वो कराची की 15 सीटें और 2 बाकी हैदराबाद और दूसरी भी दी गई उनको। लेकिन और इसी तरह वो कह रहे थे कि जी हमें कहा गया कि अगर आप आते हैं पीपल्स पार्टी को ज्वाइन करते हैं तो आपको भी हम सीटें दिलवाएंगे या पीपल्स पार्टी के साथ इत्तेहाद करते। ये तो ऑफ़र आसिफ जरदारी साहब ने उनको खुलेआम की थी, पॉलिटिकल ऑफ़र थी कि जी आप आए हमारे साथ मिले, सीटें डिस्ट्रीब्यूट कर लेते हैं, हम बैठ जाते हैं। अच्छी ऑफ़र थी पॉलिटिकली, लेकिन बहरहाल क्योंकि वो एंटी पीपल्स पार्टी वोट को अपना अट्रैक्ट करते हैं, उनका एंटी पीपल्स पार्टी वोट है, तो उनको मुनासिब नहीं लगा होगा कि जनाब क्यों वो पीपल्स पार्टी के साथ इताअत करें। तो बहरहाल तो ये एक डेवलपमेंट है जिसमें कुछ पॉजिटिव चीज़ें हैं और कुछ इंतखाबात को मुतनाज़ा बना रही हैं। एक कहना कामयाब उम्मीदवारों का कि जनाब हमें ऑफ़र की गई थी कि आप है ना, हम आपको जितवाते हैं, बल्कि हमें जितवाया गया और जितवाने के बाद हमारे मुखालफिन जो हमसे जीत रहे थे उनको हरवाया गया, लिहाजा हम ऐसी जीत कबूल नहीं करते। तो इससे लाभ वाला इलेक्शन जो है वो मशकूक भी हो जाते हैं, मुतनाज़ा भी हो जाते हैं और इंतखाबात के ऊपर सवाल उठेंगे। जो उठ रहे हैं उन सवालों को मज़ीद दलील मिलेगी। अब मैं आता हूँ जो बड़ी डेवलपमेंट है
اجلاس جاری ہے، جب تک میرا ویلاگ آپ تک پہنچے گا تب تک پریس کانفرنس پیپلز پارٹی کی بریفنگ ہو چکی ہوگی۔ 9:30 بجے کہا گیا تھا کہ پیپلز پارٹی کے CEC کے اجلاس کی بریفنگ ہوگی۔ اجلاس ہو رہا ہے زرداری ہاؤس اسلام آباد میں، آصف زرداری اور بلاول بھٹو زرداری مشترکہ صدارت کر رہے ہیں، لیکن اجلاس سے پہلے جو ہماری جتنے بھی قائدین سے بات چیت ہوئی ہے اور اندر جو ڈسکشن ہوئی ہے اجلاس کے دوران، وہ میں آپ کے سامنے رکھنے جا رہا ہوں۔ میڈیا بہت سی خبریں چلا رہا ہے اور وہ خبریں صرف اور صرف میڈیا کا جو ٹائم ہوتا ہے نا، وہ پیٹ بھرنا 24 گھنٹوں کا، اور فیلڈ میں کھڑے ہوئے بیچارے رپورٹر کو بیبر دینا ہوتا ہے، تو وہ کچھ ایسی چیزیں بنا لیتے ہیں جن کا وجود شاید نہیں ہوتا، کوئی 5-10% ہو تو ہو، اس طرح کی چیزیں ہو نہیں رہی ہوتی۔ جیسے یہ کہا جا رہا ہے کہ جی 2.5 سال کی مدت یا 3-2 سال کی مدت، میں پہلے بھی کہہ چکا ہوں کہ یہ فارمولا کسی پولیٹیکل پارٹی کو قبول نہیں ہوگا۔ لاجک ہے، بڑی سیدھی پولیٹیکل لاجک ہے۔ فرض کر لیتے ہیں کہ پیپلز پارٹی کو کہا جاتا ہے کہ جناب پہلے 2.5 سال آپ لے لیں۔ پہلے 2.5 سال اگر پیپلز پارٹی بلاول بھٹو کو وزیر اعظم بناتی ہے اور پیپلز پارٹی مشکل فیصلے کرتی ہے، قیمتیں بڑھاتی ہے، بجلی، پیٹرول اور تنخواہیں نہیں بڑھا پاتی، لوگوں کو ریلیف نہیں دے پاتی، لیکن وہ پہلے 2.5 سال میں معیشت کو اس نہج پر پہنچا جاتی ہے کہ پھر اگلے 2.5 سال جو ہے وہ عوام کو ریلیف دینے کے ہوں گے، اور ان کے بعد آ رہے ہیں انتخابات ہونے، تو ویسے بھی تیسرے سال کے بعد جو اگلے 2 سال ہوتے انتخابات کے سال ہیں، آخری 2 بجٹ ہوتے ہیں انتخابات کے بجٹ ہیں دونوں۔ تو پیپلز پارٹی یہ سودا کیوں کرے گی کہ وہ مشکل حالات میں معیشت کو ٹھیک کرے اور مسلم لیگ نون آئے اور لوگوں کو رعایت دے کر الیکشن جیت کر چلی جائے کہ جی دیکھیں ہم نے کر دیا، یا پھر مسلم لیگ نون پہلے 2.5 سال لے، وہ مشکل حالات برداشت کرے، معیشت ٹھیک کرے، اور پیپلز پارٹی آئے اور آخری 2.5 سالوں میں لوگوں کو ریلیف دے کر اور الیکشن میں اپنی پوزیشن بہتر کر جائے، انتخابات جیت کر چلی جائے، یا کم از کم اس تانے سے بچے کہ دیکھیں جنہوں نے کچھ نہیں کیا۔ تو یہ فارمولا تو ظاہر ہے کسی پولیٹیکل پارٹی کو قبول نہیں ہوگا۔ تو لہذا یہ ضرور ہے کہ کولیشن گورنمنٹ، اتحادی حکومت ہو، ایک عہدے جو وزیر اعظم ایک پارٹی کا ہو تو صدر دوسری کا، چیئرمین سینٹ اور اسپیکر اسی پارٹی کو دیے جائیں جس پارٹی کے پاس وزیر اعظم نہ ہو، اور گورنر پنجاب بھی وہ والے لے لیں، تو اس طرح کچھ فارمولا۔ لیکن کیا یہ پیپلز پارٹی کے اجلاس میں صرف یہی ڈسکس ہو رہا ہے؟ تو جواب ہے نہیں۔ پیپلز پارٹی کے اجلاس میں جو سب سے زیادہ نکتہ حاوی رہا ہے ابھی ڈسکشن چل رہی ہے، اور جب میں ویلاگ کر رہا ہوں تو اس وقت تک یہ سارا جو ہے وہ ڈائلاگ اندر چل رہا ہے، اس میں پیپلز پارٹی کی جو سینئر قیادت ہے اور جو پنجاب سے پلس لی گئی ہے وہ یہ ہے کہ بھائی ہمیں حکومت کا حصہ نہیں بننا چاہیے، ہمیں کسی طور مسلم لیگ نون کے ساتھ نہیں بیٹھنا چاہیے۔ پھر سوال اٹھا کہ اگر ہم نہیں بیٹھتے تو حکومت نہیں بنتی، پی ٹی آئی تو ہمارے ساتھ بیٹھنے کو تیار نہیں ہے، حکومت نہیں بنتی تو پھر انتخابات میں دوبارہ جانا پڑے گا، تو پھر دوبارہ اتنی مہنگی پریکٹس کریں گے، اتنا ٹائم ضائع کریں گے، ملک مزید بحرانوں میں چلا جائے گا، تو پھر کیا ہوگا؟ تو پھر یہ کہا گیا کہ اگر بالکل مجبوری ہو تو پیپلز پارٹی مسلم لیگ نون کو وزارت عظمیٰ دے دے، کوئی وزارت نہ لے، آصف زرداری صاحب کو صدر بنایا جائے، اسپیکر قومی اسمبلی لے لیا جائے، چیئرمین سینٹ لے لیا جائے، گورنر پنجاب لے لیا جائے، وزارتوں میں مسلم لیگ کو کہا جائے کہ خود وزارتیں لیں، حکومت میں ہم آپ کو تعاون کریں گے، آپ کو حکومت گرانے میں آپ کی کسی سے کوئی تعاون نہیں کریں گے، یعنی جب حکومت کو ووٹ چاہیے ہوگا حکومت کے لیے، بجٹ کے لیے، تو ہم ووٹ حاضر ہم وہ دے دیں گے، لیکن ہم یہ نہیں کریں گے کہ وزارتیں شیئر کریں، بوجھ حکومتی پالیسیوں کا ہم نہیں لیں گے، حکومتی پالیسیوں کی بیٹھ کر مخالفت کریں گے، حکومتی بینچز پر بیٹھیں گے، لیکن حکومت شیئر نہیں کریں گے۔ تو یہ فارمولا دیا گیا ہے، اور اس لیے کہ جی پنجاب میں پیپلز پارٹی کے ریوائیول کے روشن امکانات ہیں، بلاول بھٹو زرداری کے الیکشن کیمپین کی وجہ سے پیپلز پارٹی بہت بہتر پوزیشن میں آ گئی ہے پنجاب میں، لہذا یہ والا رسک نہیں لینا چاہیے کہ ہم حکومت میں نون لیگ کے ساتھ بیٹھیں تو پھر پیپلز پارٹی پھر پنجاب میں نون لیگ کے نیچے دب جائے، کیونکہ بلاول بھٹو زرداری کی تقریریں جو تھی جارحانہ نواز شریف کے خلاف، شہباز شریف کے خلاف، انہیں جارحانہ تقریروں نے پنجاب کے جالے کو ذرا موٹیویٹ کیا، پنجاب کا زیالہ متحرک ہوا، کچھ ووٹ بڑھا پنجاب میں، کچھ سیٹیں بڑھی پنجاب میں۔ تو اگر حکومت میں وزارتیں شیئر کریں گے تو پھر
اپنا چل چلا ہوا ہے. پھر پیپلز پارٹی آگے سروائیو نہیں کر پائے گی, ریوائول پیپلز پارٹی کا نہیں ہو پائے گا. تو یہ تجاویز پیپلز پارٹی کے اجلاس میں ہے, اور یہ بھی امکان موجود ہے کہ پیپلز پارٹی جو ہے وہ اگر وزارت عظمیٰ پیپلز پارٹی کو دی جاتی ہے تو پھر پیپلز پارٹی بوجھ اٹھانے کو تیار ہوگی کہ تاکہ فیصلے اور پالیسی سازی جو ہے وہ اپنا پارٹنر کرتا ہے جو لیڈ کر رہا ہو, جو وزارت عظمیٰ کی کرسی پر بیٹھا ہو, تو پھر پیپلز پارٹی حکومت میں بیٹھ جائے تو بیٹھ جائے. ادروائز پیپلز پارٹی کو یہ کہا گیا ہے, پیپلز پارٹی کی لیڈرشپ کو, کہ دور رہے حکومت سے, دور رہے مسلم لیگ نون سے. بہرحال دیکھتے ہیں کہ کیا ہوتا ہے, لیکن ایک کمیٹی بنے گی. کمیٹی سی سی کی جو تجاویز ہیں یا سی سی کی جو فیصلے ہوں گے اس کی روشنی میں مسلم لیگ نون سے مشاورت اپنا مذاکرات کرے گی, اور مذاکرات کے بعد پھر دوبارہ لیڈرشپ بیٹھے گی اور فیصلہ ہوگا کہ حکومت میں بیٹھنا ہے, بلاول بھٹو کو وزیر اعظم بنانا ہے, شہباز شریف کو وزیر اعظم قبول کرنا ہے, یا پھر حکومت کا حصہ بن کے, حکومت کی کو سپورٹ دے کے حکومتی بینچز پر تو بیٹھا جائے لیکن حکومت کا حصہ نہ ہوا جائے, صدارت لی جائے, اسپیکرشپ لی جائے, اور چیئرمین سینٹ اور گورنر پنجاب لیا جائے. بہرحال اجلاس ہوگا, بریفنگ ہوگی, تو اس کے بعد اس کی ڈیٹیلز کل صبح کے ویلاگ میں آپ کو بتاؤں گا. مزید انسائٹ بھی کل صبح کے ویلاگ میں آپ کے ساتھ شیئر کروں گا. اب تک کے لیے اتنا ہی. اللہ حافظ.